नम्है कुँड़ुख़र गही बेंजा। इन्ना नम्है जब बेंजा मनी, तो नाम केतना दव से ओक्कदत, केतना दव से नाम होरमा मोधरका पइहरिन हूँ मेख़ा मेख़ा ओन्दरदत, नेवता चिअदत और दव लेखा एड़दत कि नम्है समाज ता आलर एकजुट और दव लेखा सुख और दुख हुरमी समय नू एकासे कि बेंजा नू बरनर अन्ने लेखम नमा गे। इन्ना मझी मझी नू अइसन माहौल कमना रई ताकि नम्है आलर बीच नुम बीच नुम, नलनुम नलनुम, खुशी मनबअनुम मनबअनुम, बेंजा नलोर, जतरा नलोर, और नम्है जेतना भी संस्कृति या रीति रिवाज रई अदिन बछाबआ गे नलोर तोकोर और खुश से रओर और नम्है रअनर भी करम त्योहार नू, ख़द्दी त्योहार नू, जितिया त्योहार नू और सोहराई गुट्ठी नू नम्है हुरमी समय नू नम्है एकदम खुश मिजाज और अच्छा माहौल और नलना तेकना और दव लेखा माहौल रई। लेकिन जब नम्है धर्म की बात मनी या नम्है सुरक्षा की बात मनी, आ बारी नाम ख़ोख़रदत कादत। नम्है समाजन इन्ना ख़ोंड़आ गे, नम्है समाजन इन्ना समटआ गे, नम्है समाज ता ओन्टा ओन्टा ख़द्दारिन एहसास नन्तअना रई कि नीन ओन्टा कुँड़ुख़ समाज ता आला हिकदय, नीन ओन्टा सरना समाज ता आला हिकदय। निंग्है दुख, निंग्है समस्या, समाज की समस्या, निंग्है बदनामी, समाज की बदनामी, से ले हुरमी नाला तोका, बेचा, खुशी मनबअना, डंडी पाड़ा, खेलस्सा, डम्मास्सा, पहें अनुशासन ती, पहें नियम ती, नम्है ख़ोंड़हा गही जो संस्कार रई, छोटे कोहा होरमारिन गोड़ लग्गना गही, छोटे कोहा होरमारिन इज्जत नना गही, आ संस्कारन मुल्ला मोधरना। नाम इन्ना तेज गति से नम्है समाज नू बदलाव मना लक्की रई और अपन ख़ोंड़हन अख़आ लक्कर रअनर और किर्रा लक्कर रअनर कि एंग्है धर्म सरना हेको, एन अख़नन ती, बलनन ती, एन इन्ना चाला गुट्ठिन मल कादन या मल बरदन या चाला गुट्ठिन कालू आलर शिकायत नना लक्कर रहचकन या नन्दन, नम्है चाला आयो गे नफरत मंजा। इस तरह की लगातार कुछ न कुछ गलती नना लक्कर रअदत। आ गलती गही परिणाम दिम इन्ना रई कि नाम अपना एकसन इजना चाही, आ इजना अड्डन अम्बर की दूसरा सन कालदत इजआ। कुछ आलर दूसरा ख़ोंड़हा नू कालर की इज्जर, कुछ आलर दूसरा धर्म नू कालर की इज्जर, कुछ आलर दूसरा गन संगे लग्गियर। तो एकसन केरर अन्ने लेखम रंगरकत केरकत और अपना धर्मन अम्बका चिच्चकत। तो एन ई वीडियो के माध्यम से एन तेंगा बेद्दोन, बआ बेद्दोन कि होरमा कुँड़ुख़र हुरमी शौक, हुरमी मौज मस्ती नना, पहें धरमन अम्बा अम्बा। धरमन मल अम्बोत, चालन मल अम्बोत, तो नाम दव लेखा रओत। नम्है मइय्याँ धर्मेस गही, चाला आयो गही हमेशा एख़ रओ। चाला आयो समाज गही ख़ेक्खन धरओ और अदी गही ख़ेक्खा गही मझी नू नाम धर्मेस गही और चाला आयो ख़ेक्खा गही मझी नू नाम झुलरनुम रओत और मस्ती से नम्है जिंदगी खंडो। तो अक्कु एन आगे जो धर्म बहिन गर रअनर, ईरिन एन्ने डंडी और जो बेचा लक्कर रअनर ख़द्दी गही उल्ला, आ वीडियो ने रअदन, साथ साथ कुछ कत्थन हूँ तेंगा लक्कदन। इसन वंदना उराँव और अनिता उराँव ईर के माध्यम से बहुत दव लेखा हुरमी त्योहारन मनबाते हुए समाजन ख़ोंड़आ गे धर्मन हूँ दव लेखा नलख करनर। तो एन्ने एन्ने नम्है समाज ता जो दव नलख ननू आलारिन प्रोत्साहन नना गे, प्रेरित नना गे और धर्म गही रस्ता इदु आलारिन हमेशा एन इज्जत नन्दन, हमेशा आरिन मान सम्मान नन्दन। एंग्है जिया नू अमीर और गरीब एन्दरा हूँ मल्ला। एन इवंदम अख़दन कि आत्मा गही रूप नू होरमर ओन्टम हिकनर। गरीब आलर भी, अमीर आलर भी, रेजा ननुर भी, कुली ननुर भी, भठा नू कालुर भी, पढ़उर भी, पढ़तउर भी, होरमा नाम ओन्टा आत्मा गही रूप नू, ये आत्मा जो शक्ति रई, आ शक्ति रूप नू होरमर मइय्याँ ओन्टम और ओन्टम नाम हिकदत। तो आत्मा गही रूप नू नाम होरमत बराबर हिकदत। से ले नमा गे कुँड़ुख़र गे अख़ना रई कि हुरमी नलख नना, दव लेखा पैसा, धन, दौलत और एड़पा पल्ली दव लेखा कमआ, दव लेखा ख़द्दर ने पढ़ता लिखना और अरखी तिकिच्छा रआ, अरखी नम्है समाजन बहुत सारे चौपट नंजा। झरा नमन बहुत सारे चौपट नंजा। झरा नम्है समाज नू अमृत या प्रसाद के रूप नू बरचा, लेकिन आ प्रसाद के रूप नू बरचका प्रसादन नाम इन्ना बजार नू बीसा लक्करदत। बजारू मंजा केरा नमा प्रसादी। से ले धर्मेस हूँ नाराज रअस, से ले नन्ना समाज मल ख़ोंड़रआ लक्की रई। तो दगे ख़ोंड़आ गे, होरमा आलत गे, एन्ने लेखम जितना हो सके दव नलख नना, दव दव कछनखरआ, और एन्ने एन्ने वीडियो गुट्ठिन जो तेंगतारा ली, अदिन आलर मझी खट्टा और तेंगा, खट्टना और तेंगना, कमेंट्स नन्ना भी ओन्टा धरम हिको, एंगा भी साहस ख़क्खरी, एंगा भी हिम्मत ख़क्खरी। दगे एन इवंदम बअर की एंगा कत्थन मुंजरदन। जय सरना।